दीदी लेखा सुना से हम बा, हाँ से हम बा, अरे से हम बा। आई में खेले वाला डिजिटल गेम बा, एमे खेले वाला डिजिटल गेम बा, हमरा ढोरिया में 16 GB रैम बा। अरे का बोलो एमे खेले वाला डिजिटल गेम बा, हमरा ढोरिया में 16 GB रैम बा। मेरी फैन हो का रे बाना सामान सही कलत बैन हो, परी जे लोड कहीं करे लगी हैंग हो। देखो ऐसे मत बोलो, कैसे बोली जैसे बा मन तोहार वैसे तू देखा, हाय भाई तो गान हवे ढेर जाने फेंका। नहीं खास तोहार आगे के फरेम बा, फरेम बा, अच्छा फरेम बा। आई में खेले वाला डिजिटल गेम बा, एमे खेले वाला डिजिटल गेम बा, हमरा ढोरिया में 16 GB रैम बा। अरे का बोलो रे एमे खेले वाला डिजिटल गेम बा, हमरा ढोरिया में 16 GB रैम बा। हमरा ढोरिया में 16 GB हमरा के बॉबी पागल ना बनाओ, 10 के 20 जनी हमसे बताओ। अरे ऐसे काहे कहता रो सुना राजा सचिता निर्भय बोला फिरे में, एही के साथे मिली कमर हो फिरे में। तोहरा में जाने कोई निकाले बा, हाँ लेम बा, अरे लेम बा। आई में खेले वाला डिजिटल गेम बा, एमे खेले वाला डिजिटल गेम बा, हमरा ढोरिया में 16 GB रैम बा। हाँ तो ठीक है बा। एमे खेले वाला डिजिटल गेम बा, हमरा ढोरिया में 16 GB रैम बा। सोनू रिकॉर्डिंग स्टूडियो।